नाशिकच्या युवा आदर्श मल्टीपर्स संस्थेचा आदर्श घेण्यासारखा आहे एकशे एक लहान मुलांची डोळ्यांची शस्त्रक्रिया करणार मोफत जास्तीत जास्त गरजूंनी सहभाग घ्यावा युवा आदर्श मल्टीपर्स संस्थेच्या वतीने डोळ्यापासून ग्रस्त असलेल्या नागरिकांना लहान मुलांना मोफत उपचार करून डोळ्याच्या आजारापासून दूर करण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे गेल्या अनेक वर्षांपासून ही संस्था डोळ्यापासून ग्रस्त असलेल्या नागरिकांना मोफत उपचार करून नेत्रदान करीत आहे युवा आदर्श मल्टीपर्स संस्थेने गेल्या काही वर्षापासून आतापर्यंत पाच ते सहा हजार नागरिकांना मोफत उपचार करून नेत्रदान केले व आता ज्या लहान मुलांच्या डोळ्यात तिरकापणा आहे तसेच डोळे बारीक असेल अशा एकशे एक, एक गरजू लहान मुले मुली यांची डोळ्यांची शस्त्रक्रिया युवा आदर्श मल्टीपर्स संस्था व तुलसी आय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत करण्यात येणार असल्याचं युवा आदर्श मल्टीपर्स संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेख मोहिनुद्दीन उर्फ बब बबलू यांनी सांगितलं तसेच आपल्या आजूबाजूला कोणी लहान मुले मुली ज्यांच्या डोळ्यात तिरकापणा आहे डोळे लहान आहे डोळ्याचा त्रास आहे अशा मुलांच्या पालकांनी युवा आदर्श मल्टीपल संस्थेला संपर्क साधावा असे आवाहन संस्थेच्या मार्फत करण्यात येत आहे मेरे यहाँ का वेतन क्या था, मेरे, क्या था? मेरे को भी इतना पच्चीस हजार रुपये खर्चा बताया था ये ऐसे है गरीब आदमी इनके की जो भी मेरा पैसा लगने वाला था एक रूपए भी खर्चा नहीं लगा मेरा सब काम फ्री में हुआ और उसके बाद में मेरी बच्ची का मेरी बच्ची का भी कोई बीस हजार खर्चा था बच्चे ना का नाम अपना खुशी कौर खुशी कौर है देखो अभी उनका तो आज रेणु कांजमाल घाट बाजार में गंजमाल घाट बाजार में इनकी बहुत बड़ी मेहरबानी है अपने बबलू भाई की ये गरीबों के दाता है अगर इनके जैसे आदमी रहेगा हिंदुस्तान के अंदर गरीब गरीबों को दाता गरीब गरीब आदमी को कभी मरण नहीं रहेगा गरीब तो… आदमी जो मरने वाला है इनकी वजह से जग जाएगा जैसे ये दाता है गरीबों के आज इनके रहने से गरीब आदमी को जो भी पैसा लगने वाला था वो एक रूपये भी लगा नहीं इनके, इनके मदद से मेरा पूरा काम फ्री में हुआ है अरे भगवान चाहे तो इनको जो भी तरक्की हासिल होने चाहिए इनको तरक्की अच्छे से अच्छे कामयाबी अच्छे चाहिए, इनको मिलने चाहिए। मिले, उतनी कम है। मैं बबू शेख आज दिल को बड़ी खुशी, हुई। खुशी ये छोटी बच्ची का ऑपरेशन करके अल्लाह इसकी उम्र में दराज दे ये मेरा भाई माल पर रहता शिकल करी अल्लाह इसको भी अच्छे से रखे और मेरी आप सब लोगों से गुजारिश है कि अगर आपके घर के बाजू में मोहल्ले में कोई बच्चा हुआ जो चखना देखता हुआ जिसकी आँखें बारी के तो बरए महबर ने आप लोगों से गुजारिश है मेरी कि मेरी संस्था से कांटेक्ट करो ईशा आई हॉस्पिटल और यू आदर्श मल्टीपर्पज़ संस्था की तरफ से बच्चों का ऑपरेशन फ्री में किया जाए